हेलो फ्रेंड्स, पुनर्बार स्वागत जनाई मोर यूट्यूब चैनल में। और आमी आवलाई तेजपुर आसरा। तो हुआ आमदेर दीदी के शादी करे के आने है, तो मुई लगलो एक दिन लगी, तो मुई ओटा के लिए यहाँ आई रही। तो हुआ से आम शेषा बागान इदगे घूरे के आईली। तो आमदेर यहाँ के जोनटा सावरा सिंगर लगे, फेमस सिंगर बेजेन्ना सावरा, जोनटा आमदेर दादा होबे। तो उदेरे घरे आमी आसलाई आमी पजरे से यूट्यूब वीडियो नाई बनाली, कारण आमी गम नाई पाई उदेर घर ईद गया है बोल के। तो मोके वो दादाटा यूट्यूब के जरिए से चिना पाइला, मोर ब्लॉग वीडियो देखेला, मोके बतालो ओटा लेके मुझे चिना पाइला बोलो। तो मोके बहुत ভাল लागलो। और उदेर घर आसे जखन वीडियो किरको नाई बनाबो, तो वाको भी आमी देखाई দিব। उदेर घर एखन आमी भात सात खाइली और बटे आई। तो आमी एखन जाबो, किन्तु आमी देखाई দিব सबकाइके। हाँ हाँ, यहाँ के दादा के आँका जेता আমাদের এখন ফেমাস সিঙ্গার সাওরা গান যেটা বানাইলা ওকে আমি দেখাই দিব। এই যে কোন বলে limtam lekan ya ilen bangsa gamle anin blog adile tin susmita sora gamla animan ani ado support meba agui bangsa gamla ani adon dom senba aku jendam kingkin tenai kingkin ambi to sok kudu binaglam te ring kingkin nanyen deku aku idem kingkin andung tay jendam ado support meba aku share meba like meba jendam ado support meba aku kani ya ibo jendam ado support meba susmita andum limtubin আর দাদা আই যা আমাদের দাদাও মোর সাবস্ক্রাইবার লাগে, মকে ওটাকে লিখে চিনা পাইলা। আর लेमते में सब भी सड़ा नाम संग आते जी नियन तेजपुर आते तो बंसा माया में आते यूट्यूब आते बंसा ले डेली रहती जी अंतिंग आते गामले लेमते में। আর মুই আমাদের দাদাকে ফ্যামিলিকেও দেখাই দিম, সবাইকে দেখাই দিম। এটা আমাদের দাদাকের মা লাগে। আই যাও, তোরাই আ যাও ওদের kumbonto sate nyen dangra nyen asale ambina only chitu onga darang de nendung te ani onga darang tanggi te lekin ainya dong di ambin norom meba আজা এটা আমাদের সাঙ্গ লাগে। धीरज सारा मोर नाम मुई तेजपुर हसरा टी स्टेट कर लगी আই যাও কো সবকা আই যা ইদগে দেখাই দিছি मोय बता ये रे আই যা এটা আমাদের সাঙ্গ লাগে। हाँ ठीक है, नमस्कार। এটাও আমাদের সাঙ্গ লাগে। लेमतबेन लेमतबे तेजपुर आते हैं डिस्ट्रिक्ट सोनितपुर आसाम कोई ने गरजांग सेसास पानबाड़ी सावरा लाइन इते गला में मैंने सोरा आदिवासी से बोलते हैं। यहाँ से मैंने मोर भाई के आकाश सावरा के कार बहन की मोर बुहारी लगी। तो यहाँ हसरा में आनले, तो यहाँ घुराई आनली सांग मन के। तो यहाँ से यार यहाँ दादा घरे आनले बेजना दा इतना लगे। तो घरे माने ना आनले भी अच्छा नहीं लगी, वो भी जाए रहे अंदर डांगर दादा लगे वहाँ ले गए नाम संग। तो वो डांगर पुजारी भी लगे वहाँ पे थोड़ा देखे कर गए एक रास्ते यार बोलते सब के नमस्कार करो ভাল লাগলে সবার আমাদের দাদাদের লগে আইলি। এই যে দাদা আমি আসলে অলপ ঘুরতে গেলে আমি এই বন লেকে আসলে যেটা পুরো ভিডিও শুট করছি মেন গিলা তো নাই আসলে আসলে আমি জামাইকে দিছি মোর জামাইকে দিছি মোর বইনকে। তো ওইগুলো সাঙ্গ গেলা লোক ঘুরাতে আসলো আর ঘুরাইকে যে অলপ से शादी के घुरे मुई दिल्ली हासरा में हमनी के बहन के शादी होला हासरा में तलचे हासरा से एदिके हमनी घुरते आसली शेषा में। तो ये जे हम देवना बहुत लोगर भी हमर संगी गिला पाजली ये जे लुकी আছে আর কি ওর বারবি নাই কোজে ঠিক আছে। তো ওর শরম কাছে কি জানি আই যাই দিকে লাইট কোন গাইড গেছে আই। তা আমাদের দিদি হবে। নমস্কার, मोर नाम आसमती सब और बाकी गला कहाँ गला सब आइले दिए। नमस्कार मोर नाम रंजिता सावरा আমাদের এটা বেজেন্না দাকে বহু লাগে না, আর বহু লাগে।
আমি দিনে ভিডিও শ্যুট নাই করলি কারণ আমি ঈদগে আহে বলকে ওদের ঘরটা গম নাই পাইলি, তো আমি রাতে এখন শ্যুট করি লগ পাই যখন, আরও তো কেকন একদম কোনো গমেই নাইকে, তো লগ পাইকে বহুত ভাল লাগলো। তো যাব তবে আমি এখন লগ পাইকে বহুত ভাল লাগলে, আর মোর ভিডিওকে জড়িয়ে তোরা আমাকে চিনা পাই যে আরো ভাল লাগে। হ্যাঁ নাই একদম বহুত বহুত ধন্যবাদ। লাইট জ্বলাই দে নিয়া মোবাইলে এদিকে দেখাই বহুত বহুত ধন্যবাদ তোদের আসিকে আজি আমাদের ঘরে যে কাজ খানা খালি ওয়ার আসতে भी बहुत अच्छा लगले। और निश्चय तो তোকে बहुत किनी माने यहाँ जाने ना আমাদের शेषा पानबाड़ी सावरा लाइन में तेजपुर में। और मोर दिखे से भी मैं और তোকে धन्यवाद देते आही। और আমাদের जितना सावरा समाज के भी मैं অবগত করাতে আহি যে সুস্মিতা সাঁওরাকে মানে এরকম মানে একটা আমাদের সাঁওরা হিসাবে মানে ই একটা সোয়ালি একটা উলালে ওই জন্য বহুত বহুত ধন্যবাদ। আর ইউটিউবার লাগে ইউটিউবারকে আসতে মানে জি পারে মানে ওটা আরও যেতনা পারা পইকে ও দেখাতে কোশিশ করে ওয়ার আসতে ওয়াকে সাপোর্ট করবি, সাপোর্ট করিকে সাবস্ক্রাইব করবি, লাইক করবি আর শেয়ার করবি যেতনা সে যেতনা মানে তোদের আমাদের সাঁওরাগিলা আহেন যে সব জায়গা মানে এটাকে জানতে লাগে যে আমাদের একটা সোয়ালি লাগে সাঁওরা সোয়ালি লাগে যে আরও ইয়াকে সাপোর্ট করতে লাগে বলকে মানে সবাইকে মানে এটা নিজের মনতে আন্তরিক সে মানে এরি করে লাগি বলকে মই খোদো সাঁওরা সমাজকে তথা আরও আমাদের যেতনা চিনাকি আহেন দোস্তি ভাই বনি আমাদের যেতনা স্কুল মে ফ্রেন্ড আহি বা এরি আহি সবে কই মানে সাপোর্ট করবা বলকে মই আন্তরিকতারে ধন্যবাদ জ্ঞাপন জনাইকে মই জোহার জানাতে আর লিমতবে তো ফ্রেন্ডস আমি কালি আমাদের দাদা ঘরে যাই रही तो वहाँ वीडियो बनाई रही, तो वहाँ राती हो गए तो वहाँ वीडियो के इंस्टा नहीं बनाली, तो यहाँ हमारे भिनी घरे आके এখন बनाही কালি আমি আইলি রাতি, তো সাঁঝ হয়ে গেলে আর শাদি করে কাল ঢোলো বাজতে রহে, তো ওটা কারণে আমি নাই বানালি, তো এখন বনাই দিহি। তো আমাদের জনটা দাদা ঘরে যাই রহি সাঁওরা গান বনাইলা ফেমাস আয় পুরা আমাদের সাঁওরা মানুষগুলা সবাই চিনা পায়, আর বেড়ে জাতিগুলাও চিনা নাই পায় হলো গানটা তো শুনে হে রিং রিং গানটা একদম ফেমাস হলা, আর বাকিগুলা গানও तो मुई भी वो गानटा से चिना पाएला किंतु मके चिना नहीं पाते रहे, मुई यूट्यूब में वीडियो बनाली तक से चिना पाए यार, तो मोको ভাল লাগে मके चिना पाए। और ओदर गोर हाकालो मरम से भात साथ दिलो खाली ভাল से कथा सथा पातली और आली, तो बहुत बहुत धन्यवाद जाना है हमारे दादा के जे इतना मरम दिलो और हदे करे हाकालो, तो ओके लिए बहुत बहुत धन्यवाद। और दादा बोले के ना और बाकी गिला जितना रहे सांगो और वहाँ के दादा दीदी जितना गिला रहे सबे का इतना मरम करलो ना यार, मजा से हाकाई के भात उत दिलो तो बहुत ভাল लगलो। और यहाँ के जगह गिला उतना नहीं घूरे आही, तो आरो यदि आमी जाए पाबो उदगे और जगह गिला यदि भाल से घूरे पाबो तो आरो मैं वीडियो बनाम। और शादी के वीडियोटा बनाला कल एडिट करल नहीं कि ओटा वाला एडिट करे टाइम लगी, तो शादी के वीडियो पाई जाबा। और यहाँ आई सबकार लगे घूरे के लिए कथा सथा पाते के लिए यहाँ थाके के लिए बहुत बहुत ভাল লাগে। और मुझे फर्स्ट टाइम तेजपुर आई हमारे नामसांग से तेजपुर आई, तो आज के वीडियो यहाँ एंड करी, ভাল लगले लाइक कमेंट शेयर कर देबा और मोर चैनल सब्सक्राइब करे ना भूलाबा। थैंक यू।